जे भी हमारे भाई लोग फौज में आर्मी में बीएसएफ एयरफोर्स जो भी तैयारी करता था इहे के देख के ऐसे हमारे भाभी बाड़ी बीएसएफ में तो गाना बना तो है अरे आवत बाटे बहाली हो अरे जाए न देबे असो खाली हो कि करतानी हम कोचिंग सर जी से। तब लड़की का लाइन शिल्पी राज जी का लाइन था कि भोर हरिये में उठ के जाला हरे डेरा लो ना सरदी से हरे कितना प्यार करे लयरऊ बरदी से। अबे के बाद आवत बाटे बहाली हो जाए ना देबे असो खाली हो आवत बाटे बहाली हो जाए ना देबे असो खाली हो करतानी हम कोचिंग सर जी से। तब भोर हरिये में उठ के जाला डेरा लो ना सरदी से भोर हरिये में उठ के जाला डेरा लो ना सरदी से और कितना प्यार करे लयरऊ बरदी से भोर हरिये में उठ के जाला डेरा लो ना सरदी से और कितना प्यार करे लयरऊ बरदी से। धनवा धुआ कइले बा बबूजी को जोड़े मुआना हाय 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 ठीक हो एगो यही लगले बजल कि अरे फिट फाट बाड़ा तू फिट बा शरीरिया अरे करे जई ह यारऊ हो आरामी न करिया कैसे कि अरे हमरो न लागल अभिले न करिया आराम खाली भरनी में बीतता उमरिया। हमारे बड़े भैया दीपक भैया हमारे बड़े भैया दीपक भैया शेरे बिहार भैया दीपक भैया इन लोग के प्यार हमेशा रही तो कहीं न आदमी गरजते न रही बरांडे वाला का भैया के मोछरे बाकी है जिया वही पे उतरा था बस तो भैया हमरो न लागल अभिले करिया हरम खाली भरनी में बीतता उमरिया हमरो न लागल अभिले करिया हरम खाली भरनी में बीतता उमरिया तो रोजे रोजे बढ़ता फिकिरिया। जब 18 पार हो जाला आदमी तो नौकरी चाकरी ना लगेला तो टेंशन हो ही लगेला का हो बगली खाली रही बाप दिहन ना कितना दिन तक मंगनी बाबा के होटल को दिन चली तो बाप के होटल चलती है तो चलती है टेंशन तो बढ़बे करेला। तो लड़कियां कहती है कि अरे फिट फाट बाड़ा तू फिट बा शरीरिया अरे फिट फाट बाड़ा तू फिट बा शरीरिया करे जई ह यारऊ हो आदमी न करिया फिट फाट बाड़ा तू फिट बा शरीरिया करे जई ह यारऊ हो आदमी न करिया।